भाईजी। हाँ हाँ। इतने टा पर चल जेबहो ने त इज्जत बच जेतौ। हे हम तो चेन्नई लगबी दुकान। एक बात जानै छो? हाँ। स्टेशन पर अगर 2 सीटी लागि जाइ छै त यात्रीगण चढ़े अन्यथा नहीं चढ़े। तू नहीं मानबी। ट्रेन पास। तू नहीं मानबी, तोरा के चेन्नई मानभ। नहीं भैया, ये बात के नहीं मान सकै छियो हम। नहीं मानभ त हम उठा के हे देखो, फिर हे देखो। अब हे उठा ने। भैया। हाँ। 3 बेर त कोनिया डगरा के फेंक देलहो। अच्छा। एक बात कहै छै ना आब। अच्छा कह, जल्दी कह। तू तो हमर सब चीज फेंक देलहो ने। सब कुछ कहाँ फेंक लियो, खाली डगरा के देलियो तोरा। आ हमरो तू कहै छौ कि भागै एतऽ से। अरे बा, तू हमरे ठाम पर दुकान लगे बा। एक बेर हमरा हरिनिया के तू उठा के टेबल हो त भाईजी। की तोहर हरिनिया कलेक्टर छियो की? ए भाईजी, डीएम के पावर छै, डीएम के। डीएम के पावर छौ। एक बेर तू उठा के देख लहो। ए डीएम। हमे कहै छियै कि केओ जोर जलानी समूह लगेबे। हाँ। तू भैया प्रेम से कहि। नहीं भैया, हमे नहीं कहि सकै छौ, ओकरा जाके तू कहि सकै छौ, तू अपने ओकरा से। तऽ हम नहीं छुबि सकै छियौ। नहीं, लेकिन नहीं। तोरा कभी तो उठा के हम फेंक देबै हे बता के। भाईजी, हमरा फेंकले से काम नहीं बनतो। ई कहै छै हमे थे बेचबे, एकरा हटा के तू टेबल हो। या बात छै। हाँ भैया। हमे तकरा नहीं हटा सकै छियौ, लेकिन एकरा जै बेर कभी ता बेर हटा सकै छियौ। कहै छौ तोरा एक बेर एकरा हम उठा के तू टेबल ही। ए की बात छै, उठा के तकरा की कर ले छै? उठ। अरे बड़का डीएम बनै छै। ए, उठाओ तो सर। जात के डोम बनल डीएम। एन्ने उठ, एन्ने, एन्ने, एन्ने। बाप हे रे। ए की छै तोरो देखबी? ई हमर ठाम छै, हमर। तोरे ठाम छियौ? हाँ रे हाँ। तोहर छियौ? अरे तोहर ठाम छियौ? तब तोहर ठाम छियौ। भैया हे रे। ए की छियै? हे रे। हट जा रे। ए आ जे छै इज्जत नहीं रह देलका, डोमिनिया को उठा देलका पकड़ के। ए एना सुन। ए देह पर हाथ क्या देलिए? हे, हे। अस्थिर। अस्थिर रहने की बात छियै? देह पर हाथ क्या देलिए? आवरी पकड़बो त हे टाट टाट तोड़ देबो एके बेर में। पकड़ा त तू खाली जो। रे तू जादव छी त हम हूं डोम छी। ए हे। भागै छै। नहीं भागै। ए सामी हट जा तू। अच्छा देह पर हाथ क्या देली? तोहर डोमेन कहलको की? देह पर हाथ। सामने में आबि के। ए समझान अपना मौगी के भरि बाजार न खड़ा करे छै। अब ए। भाई ए देह पर हाथ क्या देली? ए हाथ एने के हटा देलियो। तू सोचै छी जादव छियै त कहि त के आबै छौ। ए एतै कोई कथी ले? एक बेर हाथ दै के आबै छौ। हे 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 ओने रह, ओने रह, तोर देह महकै छौ, हम भागि जेबै हे देख। ए भैया। अरे कोरिया सामी मोग में, ए कोरिया मोग मेहरा। अरे एना में लोगों की कहते है लचकुच छै। ए आइए से हम लचकुच छिया, तू हाँ, जानै एमे छी? कथै छै? तोरा कहै छै कि मर्दावा ती हेने हेने आ, हेने आ, हेने आ, तू मौगी के साह दै छै, की बुझै छी? मान लेबा हम भागली। एगो बात कहै छियौ, एकरे सनक भैया एगो मर्दाना रहे, बुझलो? देखो केना छाह काटने फुरै छै। कहलकै कि एगो से केकरो झगड़ा भए गेलै, डेरा वाली कहलकै हे हो चलि जा, कथी लए लड़ाइ करै छौ? आ डेरा में आबि कऽ जनानी के कहै छै हट हट, अखनी एकरा देखा दै छी। सएह ई मर्दाना छियै। ए अरे क्यों ना करै छी रे? ए लेबार। सामी। हाँ हरिनिया। हे हे जादव रहतिए त एना नहीं भागतिए। नहीं लागे छौ कोनो और जाइत रहे। बाजार में आए ना कुत्ता बिलाइ आबैत रहै छै। हाँ सामी। ठीक छै, चलू बेच लेबै। सामी जल्दी बेचू। ए हो बेचिए जे ए भैया बाबू भैया। छै रात के। ठीक छै, जल्दी सिना बेच लियो। ठीक रह। ए डगरा लाला डगरा डगरा। ए कोनिया कोनिया कोनिया। ए चंगेरा, ए चंगेरा मौनी हे बेनी सुक्ति। ला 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 बियन ला ला हप्पा हो। ए डगरा डगरा डगरा। ए कोनिया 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 कोना कोनी। ए ले जा जा जल्दी जल्दी हो। ए हो डगरा ला ला डल्ला ला ला दौड़ा ला ला। ए ओ साइकिलो बेचे छै? आय? साइकिल बेचे छै? साइकिल वाला जानते, हमरा क्या पूछे छै? हमे डगरा बेचे छै, डगरा के बात पूछो तो कह सकै छियो। आय डगरा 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 डगरा, आय कोनिया कोनिया कोनिया। हाँ। इहो बेचे छै, इहो बेचे छै? हाँ भैया। इहो बेचे छै? हाँ। ध्यान से सुनो, इहो बेचे छै? ए हो। अरे सुनो ना। हाँ। इहो बेचे छै? तो बेचबै ना। इहो बेचे छै? हाँ। इहो बेचे छै? मारे ई कथो का काहे छियो? इहो बेचे छै, ओहो बेचे छै, तऽ दुनू चीज तऽ बेचते छियै। की सब बेचे छै? हमरा बैठे वाला कहाँ छै? बैठ जाइए। बैठ जा, बैठ जा। नहीं नहीं, सुनो ना। हाँ। आ हमरा कन्या कल के कन्या ला के मिले, कन्या कन्या। कन्या वाला कन्या? कन्या कल के कन्या ला के मिले। ये की बात बोले छै? अरे नहीं समझे छ, कन्या कल के कन्या ला के आवे। अच्छा ठीक छै, तऽ ले ने भैया, पसंद कर ने। अच्छा, ई ई कोन डिजाइन छियै? ई 2025 के छियै भैया। ई आगू में, आगू में? ई डिजाइन छियै, नया नया मॉडल छियै। ई ई कोन मॉडल भेलै? ई ई हरिनिया वाला मॉडल छियै। अच्छा, तऽ एहिमे की खुआइश छै? एहिमे छै, अगर एने से धान देबहो ने तऽ नीचा दे के चावल हेतै। बाप रे बाप, मने एहि दने धान देतै तऽ नीचा दने चावल? हाँ। आ और? और की करबो? और फटके फटके वाला छौ ने? नहि। के कथी तब कोनिया लै छै? लै छियै ने, कोइ फटक देतै। अच्छा ठीके छै, अगर घर में हेतौ परिवार तोहर तऽ एने से फटका ली हो। परिवार तऽ एने से? हाँ। और? अगर तोरा ननिहर से और कोई आयल है तऽ मौसियार एने से फटका ली हो, बुझलो? मने मौसिए बगल से? हाँ। आ किया हरिनिया के कहि देबै एहि बगल तऽ रोज फटक देतै? हरिनिया तोहर जनो छियौ। जोन नहि छै तऽ की मौसी जोन छियै? जन नहि छै तऽ जा। अच्छा सुनऽ ने भाईजी। हाँ। एक काम करो ने। बोलो ने। हमर कनिया कल के कनिया ला के आबै। कनिया कल के कलिया लगा गेलै। हाय, कनिया कल के कनिया ला के आबै। अच्छा। सुनै नहि छ? हाँ बोलो ने, ठीक समझ बात। में ला, कनिया कल के कनिया ला के आबै। तऽ लए के चाहत नहि कहल कहते। कै टका दाम? जान, दुनू के 200 दए दिहो। दुनू के 200? हाँ। हमरा इएह टा चाही। एहिटा? हाँ। जान, 200 के आधा 100 रुपया भेलै ने। 200 के आधा 100 रुपया। 2 टका नहिए दिहो, इएह ने करबो? 200 के आधा 100 रुपया? हाँ। 100 के छ। 2 टका नहि दिहो, और कोनो बात? सुनो ने। हाँ। टका अभिये लेबऽ कि घर पर आएब? जान पे फोन कर दिहो। पे फोन? नहीं तो डोमनिया के खाता में डाल दिहो। ठीके छै, खाते में डाल देबऽ, ठीक छै? ठीक छै भाईजी। हमरा कॉल ले ले, हमे जाइ छियै, काम छै। ठीक छै भैया, जइयौ। आ ई हमरा घर पर दे आइह। ठीक छै भैया। भाजी, हम आबि रहल छियै एक बेर डेरा से। ठीक छै, ठीक छै, जइयौ। कते देर में दे आयब हम? 1 घंटा के अंदरे दे आयब भाईजी। दे आइह। ठीक छै, ठीक छै। स्वामी। हाँ हरिनिया। कुत्ता बिल्ला सबके नहि रहै छै टका तऽ कथी लाबै छै? आब गेलै डेरा बुझै ले जे कोनिया लेबै। स्वामी। हाँ हरिनिया। आइ बाजार में सब कुत्ते बिल्ला आबै छै स्वामी। हाँ, लागै छै हमरो तहिना। ए डगरा लाला डगरा, ए कोनिया कोनिया कोनिया। स्वामी। हरिनिया। हाँ हरिनिया। आइ लागै छै नहि बिकतै स्वामी। हरिनिया। हाँ। डगरा कोनिया तऽ बिकले छै, लेकिन पहुंचाबै ले पड़तै, तू जाने छो ने? हाँ। अगर बिक गेलै तऽ बिक गेलै, आ नहि तऽ ओकरे पहुंचाए। स्वामीनाथ। हाँ हरिणिया। एह बेर से कुबेर भए जा रहल छौ स्वामी। हाँ। आइ लागै छै डगरा कोनिया नहि बिकतै स्वामीनाथ। हरिणिया, जरूर बेच लेबै डगरा कोनिया। आजु दिन बेचबै हे स्वामी जी। सुपति रे वनिया हे बेचबै, आज बेचबै सुपति रे वनिया हे स्वामी। हे ये बा बाबू सा हे हो बेटा बई हो। हो सब आज बाबा। ए हो बेटी बई हो। ए हो कोनिया। ए हो बेच आई हो। समा आज बाबा। हे हो बेटा बई हो। कोनिया बेगरा। प्रेम से श्री देव दाता धर्मराज की जय। महायुद्ध बजरंग बली की जय। प्रेम से माता भगवती महारानी की जय। चलो महावीर जी। सब नाच नचाए राम गोसाई, नाचत नर जब होई जगमाई। जाओ जाओ। महावीर जी। हाँ बाबा। चलो। चलू पटनापुर में हरि सेवक सुतते हुए बैठते हुए रात दिन गुरु गुरु के नाम के हरि नाम के रोज माला जपै छै पटनापुर में। आ याद है महावीर जी? हाँ बाबा। या चलू पटनापुर में जाकर हरि सेवक के केना केना बनिया ओजन करे छै तर्जू से, ओना जाकर हरि सेवक के जच लेने छै। याद है महावीर जी? जय हो। या चलू पटनापुर। ए हो चाला चाला हनुमान। ए हो चाला चाला हो हनुमान, पवन वीर जय हो पटना पूरा हो। ए हो ये पधा पधा पिए, ए हो ये पधा। पवन वीर दुलरुआ धपिए ओ धापा दोसर रहो। अब होते सारा धाप में। पावन बिरदुला रुमा जय जय हो पटन सुर हो नगा आ। हर चित्रकूट के घाट पे रहे संत के भीड़, हर चित्रकूट के घाट पे रहे संत के भीड़, हर तुलसीदास के चरण में तिलक करे रघुवीर। अब हो चलो, हो चलो। गजेंद्र जी। साहब के दरबार में लंबे पेड़ खजूर, ओ जो चढ़े जो फल चिखे, गिरे तो ठकुआ चूर। राम हे हो प्राण, क्या क्या हो। तोहरे हो जागने से हई ते बाबा हो। तोहरे जागने से हई ते बाबा हो। हई ते बिगड़ल का बापूरा, आहो हई ते बिगड़ल का बापू। महावीर जी। हाँ बाबा। चलू कुछ दूर में पटनापुर के सीमान लागे छै गाय के धोराई के। हाँ बाबा। कुछ पटनापुर के सीमान पर लीला के रच देने छै। हाँ। की पता चले कि कोई मुसाफिर रास्ता से जा। अच्छा बाबा। हाँ हाँ। के कहलिए के बार छै? हाँ हाँ, पटनापुर के सीमान पर। रास्ता में ककरो से कथी ले पूछबै? चलू ने के बारे से पूछ लेबै। एकदम चलू। आ अत चालू ये। देख लह गाय के धोरे दे रहल छै। सुनै छ महावीर जी? हाँ बाबा। आ चलू टहलल टहलल सीताराम के नारा लगेना, सीताराम सीताराम। गजेंद्र जी। सीताराम। गजेंद्र बाबू। सीताराम। एने ओने समय नहीं दियो, आबियो पेट पर बैठियो। सीताराम। महावीर जी देखियो, गाय के धोराय अपना गाय के समेट के जा रहल छै, या महावीर जी उंगली के इशारा से, हाथ के इशारा से मंगावे छै। अरे, आइए पुरस्कार को चलेंगे। आप हैं श्रेयांश कुमार, जो कि नया भड़गामा के रहने वाले हैं। आप हैं श्रेयांश कुमार भड़गामा, नया भड़गामा के रहने वाले हैं। शानदार इनकी तरफ से भगवान के दरबार में बड़े श्रद्धा से, बड़े उदार दिल के साथ 51 रुपए का पुरस्कार आया है। जय हो दानी श्रद्धालु की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। बाबा आवाज दै छियै? कथी लए हमरा आवाज देलियै? गाय के धोरे बाबू। हाँ बाबा। बहुत दिन हम ए हो बाबा। हाँ हाँ। तोरा देख के हमर गाय भरकै छै, की बात छै? गाय के धोरे बाबू। हाँ। हम बहुत दिन पहले पटनापुर आयल रहिए। आज रास्ता देखे छे, एनहो जाइ छै, ओनहो जाइ छै, कौन सा रास्ता जेते पटनापुर गाय के धोरे? बाबा। हाँ हाँ। अपने ते लागे छै इंद्र के देव रहे, पटनापुर कथी ले जेबै? चलू ने हमरे दरवाजा पर। आ पटनापुर में केकरा यहाँ जा रहलियै ये? बाबू, पटनापुर हम जा रहल छी पिंटू। हरि सेवा कर। राम राम राम, केहन बात बाजै छियै बाबा? अपने के सकल सूरत कतेक सुंदर छै आ लए रहल छियै हरि के नाम। जाति के डोमा छियै, पासवान कुल में जन्म लेलकै आ ओकरे यहाँ जेबै? हाँ हाँ, हरि सेवक कन जेबै। बाबा, अतेक बढ़िया ई सूरत छौ, सकल छौ, एहि सकल लए के ओ एकरा केना केना जेबह? सुगुरी अलग छै, ऐ अच्छा से नहि रहै छै साफ सुथरा में। गाय के धोरे बाबू, ई दुनिया संसार में हम जात और पात के नहीं जाने छियै। बाबा। हाँ हाँ। हे यौ, चलू चलू हमरे दरवाजा पे, हमर मेहमान रह जेबै, जे भोजन मांगबै से भोजन करा देब। जाहि दिन हम पटनापुर से घूर के एबै गाय के धोरे बाबू, तोरो मेहमान पटनापुर में जरूर हेबै। सुनियो ने बाबा। हाँ हाँ। कथी ले जा रहलियै ये? अपने शंकर लड्डू मिठाई खेबै, दह चूड़ा चूड़ा दही खेबै, जे खेबै से हम भोजन करा देब बाबा, लेकिन चलियो हमरा दरवाजा पर, अपने मेहमान बन जाइयो। पहिलुका दल लेल छै हरि जजमान के बाबू, गाय के धोरे, हरि जजमान के दल पुर के तोरा दरवाजा पर जरूर एबै, जरूर। ए हो बाबा। हाँ हाँ। नहीं मानबै? एकदम नहीं मानबै। आइ के बाद जब घुर के एबै तऽ हमरो दरवाजा पर अबै ने? एकदम जरूर एबै। हे देखियो, जा जे रहल छै, ई रास्ता नहि जेना छै बाबा। अच्छा। हे, ई रास्ता धए लिअ। हे ई रास्ता? हाँ। अच्छा। बाबा, इएह रास्ता जेना छै, कुछ दूर जेबहो ने, हाँ हाँ। अलगे से आ सुगरी के कोहार नजर ये तो। अच्छा। आ ओकरा दुआरि पर गहबर छै। अच्छा। अशोका के वृक्ष छै। अच्छा। सब चीज लोक तो सुगरी आए पाई पाई करैत रहे छै दुआरि पर खोहार में। अच्छा। बाबा, भाई ओकर पहचान छियै, इएह रास्ता धए लियौ। या रास्ता? हाँ, इएह रास्ता, कुछ दूर जेबै मिल जायत। ठीक छै बाबू, गाय के धोरे चल जेबै। सुनिए बाबा। हाँ हाँ। एहि बेर एबै तऽ हमरा यहाँ मेहमान रहे जरूर। पड़त। जरूर है, एकदम हरि सेवक के दौलपुर के।